सारी तैयारी होगी, बस कपड़े डाल दिए, सब के मैं पैक कर दिया, तो बटेऊ की बाट सै, ले आता ही होगा। पर रोटी राटी की बेरा ना, सब्जी सब्जी बनाई के ना। शालू, ए शालू, ए कित मर गई? क्यां तै मारण लाग रही माँ सबेरे? पहले काम लाग रही हूँ, तेरे ढूंढ में 70 काम सैं। 70 काम है, जो काम बता वो कर दिया? के? उरे नै आ जा। के ना करया मन्ने? छोले भेण की कही थी, भे दिए? हाँ, तो वो तो रात ने कही थी, भूल गई मैं। रात ने भेणे थे छोले जब, समझ में आई? इब के बनाओगी? तो के बना के खवाओगी बटेऊ ती? एकली ने कितने काम हो जां माँ, ये छोटा काम तो तुम भी कर सको थे। देख जबान देख, क्यूकर लप लप चालण लाग रही है, कर क्यों ना देती तू? माँ, सारी गलती तेरी ही सै। तन्ने इसके भरोसे काम छोड़ देना चाहिए था। तन्ने बेरा है ना, इसके भरोसे आज तक कोई काम होया ही ना है टेम पे। अच्छा, जब या बात है जीजी, तो क्यों छोड़ा करो मेरे भरोसे काम ने? क्यों सोया करो सब तै पहले पड़ के? चणे तो तम भी भे सको थी। और ए ना थोपड़ा करके बात करे, की बड़ बोला उसते? ब्याह हो रहा है, पग फेरे ती आ री है, वा काम करेगी। शर्म ना आई या बात कहती है ना तने? तू क्या करेगी? सारे घर में तो आग लगा रखी। छोले भेण की कही थी, वे ना भिजे तेरे तै? हाँ, हाँ माँ, चणे भेणे थे बस, बाकी काम तो नंदगामिया करके जा है, मैं थोड़ी करूँ। एकली लुगाई के के करूँ? थारे तो कती माँ बेटियां का गुण शान है कोन्या। गुण शान? तेरा करे के है, तेरा गुण शान धरां हम सिर पे? कौन करे हो? हैं? मेरे ब्याह सारा तो तू भी ना करती जब। एक बात बता माँ, मेरे ब्याह पाछे तन्ने टोला लाया कदे काम का? अच्छा। एक गिलास पड़्या भी उड़ै जाके न्यू कहोगी, "ए, यो गिलास ठा," वो भी ना उठे तेरे तै। ना गिलास तू गेरे तो मैं ठाऊंगी उसने। भांडे तू खंडावे, मांज मांज के उरेन परेन तू धर दे, उन्हें मैं ठाती धरूंगी। या बात तो मैं भी कह दूं, रोटी तम खाओगे तो मैं क्यों बनाऊं? भाभी। अच्छा, ठीक सै, या बात आ गई। अपने टीकड़े मैं आप पो लिया करूंगी, न्यारी घेर में पटक दूंगी, ठा कर। न्यारी पड़ जाएगी या लुगाई, पर सुख तै रह नहीं सकती इस झुंड में। सुख तै तो तू रहण कोना देती। मेरा नू देख ले, मुंह काला करवाओगी के उसके आगे? बटेऊ आओगा, टीकड़े बनाने, खवाना, सब के मैं करना। बटेऊ ने भी तो बेरा पाटे, तम कितने पानी में। और मेरा तो बतेरा, हाँ। जी, मेरा तो बतेरा जी करे माँ, थारे पैर धो धो पीऊं, पर गुण तो कोन्या, के करूं? क्यों, तूने मेरी माँ ने के कर दिया? तम कम छोड़ो, हैं? माँ तो पाछे कहूंगी, छोरी छापरी है, ब्याह दी इब, आगले घर की होली, लखण ले ले, भाभी तो क्यूकर बोला जाया करे। अच्छा। ज्यादा सै मेरे ना, तन्ने लखण सै, तू मेरे तै किस तरह बात करण लाग रही है? बुलवाई हूँ तन्ने, अपने आप मन्ने बुलवाई। तू तो आई है तो और बलांद की जीभ लेकर आई सारे घर में। या जीभ भी जब आई, जब मेरे माँ बाप थी तू गाल देवे है। सोंदी तो गाल देवे, रुकदी तो गाल देवे। बढ़िया तरह बोली थी, हैं? तू बड़ सिर बोल ले ना तो ये घर चाल जा, बस जाइयो। घर तो भी चल रहा है, बस तन्ने ना दिखता। मन्ने दिखा जब ना तो तू बसा ले, यार, हैं? मेरी माँ का भरोसा सुहानी छोरी की कोना तेरे। तू घर चलाओगी ना, बेरा लाग जाएगा तने। इब घर में सारे जने रहे तो घर सबका, घर चलाओ सबके। मेरा सरना बंद रहे। तेरी तो जुबान जुबान चाल सै कि मैं घर ना चलाती थी। ए जीजी, तू जा, ए, अपना घर बसा। भाभी का तो फर्ज होया करे। नौकरी के साथ साथ अपने वो तो 3 किल्ले हैं थारे, उनने बो लिया करो, दाणे तो घर के हो जाएं खान के। कड़े टेम लागे बाबू, दे दे ठेके ने, उनके रुपये आ जाए हैं बस। अर उन मैं न्यारे बैंक में गिरवाण लाग रहा हूँ, कट्ठे हो जाएंगे ना, एक आधा किल्ला और ले लेंगे फिर। ना, या तो अच्छी सोच है थारी। इब सारे दिन उठ काम करया पाछे कित होगी बेटा तेरी? हाँ बाबू। अपना ध्यान रखियो, अच्छी दाम की मैं बातचीत हो तो मेरे तै बता दियो, दुख में ना पाइयो क्या है बात खातर। किसी बात करो बाबू, मेरे सिर पर के बाप का साया है, तामे तो हो एक दुख सुख बतलाण ने। जी, खाण पीण में कुछ और बनाना हो? ना, ना, इब तो बस लेट होने लग रहे हैं। कोई बात नहीं, बोर चाय बना दे, चाय बना दे। बिस्कुट और ले लेंगे। ना माँ, चाह ने तो रहने दो, लेट हो रहा हूँ, पहले हाफ डे लेके आया था ऑफिस तै। ना माँ, वो तो ठीक है, दूर जाना है, लेट भी हो रहे हैं, और जो रुक दो तो रुक जाओ। भाई ठीक है, प्राइवेट नौकरियां का ऐसा है काम सा, जी की नौकरी ना जी का घर। जी जाना है, जाना है, एक रात में क्या हो जाएगा, भेज दे। चलो फिर। ना माँ, क्यों खर्चा करो? ले, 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 ले। तो नहीं होया करे। बैठा भाई, बैठा। लोग अपनी ड्यूटी कर लेंगे जाकर। और पहुंच के फोन कर दियो, हैं? ठीक सै माँ। चलो। ठीक, बस बेटा। हाँ, हाँ, हाँ। चलो। अच्छी तरह बैठाइए भाई। ठीक सै बाबू। ना एक बात था, सारा दिन घर का काम में लगी रही है। और कौन करेगा, मैं ना करूंगी तो? तेरे तै काल नू कही थी, अक मेरी एक जोड़ी ड्रेस है वा नई, उन्हें धो धा के प्रेस मार दिए, नु के नु मशीन में पड़ी है मैली। बात तो इसी करो हो तम, जण तम ही जो काम कहो हो ना, वो करना हो मने, बाकी खातर तो दो चार नौकर छोड़ रखे हैं, है ना? ना, और तो सारे काम कर ले घर के, पर जो मैं काम कह दूंगा ना, उसमें तेरा रोणा पड़ ज्या है। मन्ने किते जोर पड़दा ना काम करदे ने, आगी बात समझ में? पर तेरी माँ रही रे, उसकी कला है किमे ध्यान में आण दे जब तो, सारा दिन च्यां च्यां मचाई राखै छाती पे। क्यों, मेरी माँ ने के कर दिया इब तेरा? ओहो, देख किसा टूट का है जमा। तेरी माँ भली है, जीण दे है घर में मन्ने कदे वा? ना, मेरी माँ तेरा जलवे मारै है। कसर भी ना छोड़ दी, बस ये घा दिखते कोनी, पर जबान उसकी जलवे तै भारी सै। जबान तै डर गी बस? और के करूं, लठ खा ल्यूं इब, मेरा तो ब्योंत कोनी सा। जब काम इसे करे लठ खाण के, तो लठ भी मार देगी। के बात है, चोरी करूं हूं, गैर चालूं हूं, के काम कर दिया? उल्टी क्यों बोलै फिर माँ कानी? तेरी माँ गाल देवैगी तो मैं जवाब भी ना दूं? क्यां तै बेच राखी हूं अपणे घरक्यां ने? बेच तो कोई ना राख्या, काम तो करणा पड़ेगा यो। या बात मैं कहूँ, बेच कोई ना राख्या, जितना मेरा बणै मैं करूंगी। और अच्छा काम करवा लो, शांति तै तो बोल सकै है, प्यार तै तो बतला सकै वा लुगाई, उसने तो मैं दुश्मन दिखूं हूँ। तो इब तू के चाहवै, वा भी काम करै तेरे आगे पाछे? समझा ले अपणी माँ ने, जबान की मीठी हो जा, वरना मैं बोलणा छोड़ दूंगी। समझा राखी मन्ने तो मेरी माँ, तू समझ ले, समझा जा, नहीं गोडियां तलै गेर लूंगा इब। किसा माणस है तू? तू मन्ने मारण कूटण की बात करे, अपणी माँ ने क्यों ना कहंदा अक माँ कोए तो अपणी जबान डाट्या करे? मेरी माँ ने तो बतेरा काम कर लिया और पाल के पोस के ओट कर दिया मैं। अरे रहण दे, ये ढूंढ काल दिखे मन्ने, असली पत्ते चाट लुगाई वा, चार ईंट लाग जाती इसके, जब वा कमाती तो। मेरी माँ कमाण जागी बाहर है। ठीक है, सारी जिंदगी बाबू का महक लकड़ गी वा, पत्ते चाट आप होंदी आवाज भी हरी। जे एक शब्द भी मेरी माँ खिलाफ बोल दिया नी इब काले, ऐसा रपटा मारूंगा, सणक बाहर सारा ढाल का। हाँ, हाँ, इस घर में हर कोई मन्ने तो सूना जाणै है, मैं तो बेकार हूँ, फिर काढ क्यों ना देते आड़े तै मन्ने? चली जा, खोई जा आड़े तै। देखिए, सारे रीति रिवाज पूरे हो गए हैं। और मन्ने सवेरे बखत ड्यूटी पे जाणा पड़ा करेगा। ये ब्याह में छुट्टी ली थी ना, तो उस कारण तो उसका लेट हो जाऊँ, क्योंकि काम का प्रेशर ज़्यादा बढ़ रहा है ना, तो संभाल लिए तू। फिर संभालना के है? थारे ऑफिस का काम तो थम ए करोगे, मैं थोड़ी ना करण जाऊंगी। अरे मैं ऑफिस संभालण की बात कोनी करता, मैं घर संभालण की बात करूँ हूँ। इब तन्ने बेरा है, तन्ने देखण खातर ताई चाची भी आवेंगी, घर ना माँ कोनी, तो तन्ने सारा हैंडल करणा पड़ेगा। फिर जरूरी है के ये मुंह दिखाई की रस्म करनी? ब्याह में सारियां ने मुंह देख तो लिया था। काम तो सारे करणे पड़ेंगे, बेशक आपां शहर में रहंदे होवां, लेकिन गाम के रीति रिवाज अपनाणे पड़ेंगे। ठीक सै, बाकी मेरे तो ये चीज समझ में आती कोना। सारी समझ में आ जाएंगी। देख, ड्रेसिंग के ऊपर चाबी रखी है अलमारी की, उन्ने संभाल के राखिए, सारे रुपये उसे में धरे रहे हैं। आज तै इस घर की जिम्मेदारी तेरे ऊपर है। ठीक सै, आप चिंता ना करो, मैं अपनी शिकायत का एक भी मौका ना दूँ। मन्ने तेरे तै याए उम्मीद थी। और आगे तै है ना, तन्ने कोई भी चीज़ की ज़रूरत हो, तन्ने बाहर जाणा हो, कित्ते भी किम्मे भी करणा हो, तो पहली मेरे तै बताओगी, ठीक है ना? न्यू के थम मन्ने कति पागल समझ रहे हो? मानूं मैं गांव में रही हूँ, गांव में पली बड़ी हूँ, पर बाहर भीतर का सारा ज्ञान सै मन्ने। फिर इस बात का क्रेडिट तो तेरे माँ बाप तै जा है, जो तेरे तै इतने अच्छे संस्कार दे राखे हैं। हाँ, या बात आपकी बिल्कुल ठीक है, सारा क्रेडिट मेरी माँ ने जावै सै। मेरी माँ बहुत प्यार करे है मेरे तै। सही है, इब आड़े बैठी बतलाई जागी, किमे चाह पाणी लिया, इब आए हाँ, फिर मैं भी जाऊंगा, देख टाइम होने वाला है मेरा भी जाने का फिर। ठीक सै, बनाऊँ। तो माँ तन्ने के लागे, मैं के तन्ने झूठी बात बताण लाग रही हूँ? साचे कहूँ, कोना जीण दे रही है मन्ने जमा भी। बेटा भी इसे के कहे में है। तो के करूँ मैं? स्यामी बोल के मैं चिकली, रो के मैं चिकली, कोना माने, मेरे पे कोना रहा जाता इस घर में। हाँ, तन्ने लाग्या जरा सी, सारी समझे है। इतना बुरा हाल किसे घर में ना होता जिसा इस घर में है। तो तू मन्ने बुलांदी क्यों ना? मन्ने ना बेरा, मैं भाई ने भेज दे अर घरां बुला ले मन्ने, मन्ने कोन रहना आड़े। ढाल लूंगी ना अपनी ढाल, कति ना ढले ये। क्यों माँ, भाभी ने बुरी मैं क्यों लागूंगी? बहुत बढ़िया, घणी सुथरी बात कह दी। अक बेटी, ब्याही थ्याही बेटी के घरां बैठाई जाया करे, ब्याही थ्याही बेटी आड़े बेशक मर जाओ, बेटी बेटी थोड़ी रहगी, वा तो विदा कर दी ना तमने। हाँ ठीक सै, ना करूँ आगे तै मैं फोन, और फोन करूँ भी कि तो आड़े के चाल रहा ना बताऊँ तेरे ते। ठीक सै। हद होगी, मेरी तो जिंदगी खराब होगी। कोई सुणनिया संभलिया ना है। कित जाऊँ, क्यां ते कहूँ, करी जाओ सारा दिन धंधा अर फिर गाल खाई जाओ। सुख का टूक नहीं इस घर में। माता। हाँ। क्या करे है? कुछ ना, तू बता, तेरे के भड़क सै? मेरे भड़क तो किमे कोनी माता, एक काम कर दे ना, 10,000 रुपये दे दे। असली बात तो याड़े सै ना, रपिये मांगण आया सै। वो हाल चाल ना बूझे, वो बड़्या तू बहू के पल्लू में। कित बड़्या रहूं माँ, तू क्यों गला लाग ली? गला लाग ली। कदे बुझे से माँ, तू ठीक से, खाण पीण का ल्याऊं तेरे ती बाजार में तै के माँ नहीं, कहाँ ना के मैं पूछे से तू सुख शांति की। तो माई मन्ने 2000 रुपये दे दे, बाजार में जाऊंगा, तेरे खातिर खाण का भी ल्या दूंगा। 2000 रुपया का तू इसा के खाण का ल्याओगा? नू बता मन्ने, बात के से, असली बात पा। एक बात है माँ, तू जब भी पकड़ ले मन्ने। हाँ, और के, हमने थम पैदा कर रखे, थमने हम पैदा ना कर रखे। कितना कितना कित बैठ के तू सांस ले है ना, सारी बात बेरा से मन्ने। वो तो माँ बेरा है ना, तो वो चाल से ना, वो गल्ला पड़ रही है मेरे। नू के मन्ने सामान दुआ ल्या, मेकअप का दुआ ल्या, मेरा या खत्म हो रहा है, वो खत्म हो रहा है। ए भाई रोई, 2000 रुपया का मेकअप लगाओगी? वा सै अपने आप 2000 की है, उन्ने किते बाजार में ले जा तू, हैं? कोई 2 रुपया को देवा ना उसके, 2000 का उसका मेकअप के वाणा से भाई, हैं? कित मेकअप ला ले, लिपस्टिक ला के कड़े जाएगी, ये घर में तो पड़ा रहना से, हैं? ये ढूंढने पता बस आओगी। के मंगवाया है उसने और? नू तो मन्ने बेरा माँ, कोनी हो मेकअप करण की। अब मेरा जी ने कलेश हो रहा माँ, कोनी छाती भरती हो ना मेरी। सारी सुनेगा ना उसकी, तो छाती ए भरेगी। 2000 रुपये अड़े पेड़ लाग रहा है, जो तोड़ के दे दूं थमने, हैं? कमा ले और दे ले। ए माँ, आस करके आया दर्द हो रहा है। अरे नू सोचू था, उन्ने किमे दुआ लेवा, बलवा लेवा, कि थोड़ा घणा दुआ के जी तो साका उतर जाएगा बस। बलवाण ने वा बालक से, हैं? बहू सै इस घर की, और बहू के बल में रह ले, ठीक? घणा ऊपर ना थूके, मुंह पर पड़ेगा, ठीक? और बात सुन ले, रुपये ना चवन्नी भी उस खातर तो कती ए कोन्या है। वो तो टाल कर दे माँ फिर। तू छो में क्यों आओ? तू काल ना पाओगे ते भी। वो पड़ी रहेगी के मैं कभी ना के छूट रहा उसका। फिर तू आया किस मुंह तै मेरे तै कहण ती है? तन्ने यो जवाब तक कहा उसती दे दे है, हैं? तू अब भीतर पड़ी पड़ी अपना काम ना कर लेती। ए माँ, इब की बात कोनी, एक महीना काट दिया मैं तन्ने कर दे कर दे। एक महीना तन्ने काट दिया। एक बात कान खोल के सुन ले, जे उसके नुआ मानेगा ना, सर पे बैठ जाएगी, सर पे। और सर पे तो ताड़ी में ना बढ़िया तरिया हो, तन्ने बैठा भी ली तो सोच लिए इस बात ने। मैं ना बैठाऊं सर पे, मैं ना बैठा रू माँ। तन्ने समझा दिया ना मैं भी, मैं वही समझ गया बस। समझ गया ना? समझ गया मैं। और जाकर ना नाट जा, ठीक? तीज त्योहार हो ना तो 100 बार दे दूं, और उसके नाम के तरफ ये मेरे धोरै सही कोना, और मांग्या ही मत कर तू, ठीक? टाल है माँ, टाल है। हाँ, टाल है। उन्ने मैं आप समझा दूं आई। समझा दिए सूधी भाषा में, और तेरे तो बड़ मना हो ना तो मेरे तो बता दिए, ठीक? ठीक, ठीक। मैं बढ़िया तेरे समझा दूंगी ना से इंग्लिश हिंदी सारी उर्दू भाषा में। देखे ना इसी, 2000 रुपये दे दे, मेकअप ला कर जाएगी कित, बड़े पहने थोबड़े की। हाँ, सुना के? कि चाल गई? के कह था, बोल। ले टूक घाल दे ना। टूक घाल दूं? बणे तो कोनी है, बगाल कड़े तो दूं। बणे ना है? हाँ, वा पाणी न जा रही है शालू, आके जब बनाओगी। अरे तो मेरे ससुराली रानी, तेरे हाथ टूट रहे हैं, वो बहू ना पो तो भूखे मरांगे क्या मैं? मेरे बस की ना बनानी रोटी, आके ना जब बनाओगी और जब खाइए रोटी, ठीक है? वा भी काम में जा रही होगी, हकूं घूमण जा रही से। ना फिर उसने वा टाइम तो उठ के ना कर सकती के है? फिर तेरे क्या टूट गए? तू मेरे सिर पर चढ़ ला रही है, बात उसने भी समझा सका है। बखत उठ कर सारा काम कर लिया कर। बखत तो उठ के ना उठे, तू बूढ़ी होगी, अब तेरे हाथ गोडे टूट गए, तू भी पो सके है। ना फिर उसने क्या थी ब्याह करने लेकर आए थे, हैं? अब मैं काम करूंगी तो काम क्या है रे बहू का? अब सास की सेवा करना है, वो करे है। अरे मेरे ससुराली रांड का ऐसा हाँ, ये मार ठा खोसड़ा। हाँ। गोडे टूट जाए उस आदमी का तो करता भी अच्छा लागे। और बतेरा कर दूं मैं, ये टिकड़े भी मैं पाथ पाथ दूंगी के? अरे तब बिनौल तले नू बेरा के मैं खेत में जा रहा हूँ सवेरे का, भूख तो लागेगी, कोन लागे? फिर खाली पेट काम करे जा उठे। नहीं, या बात उसने भी देखनी चाहिए ना, ससुरा जा रहा तड़के उठ के न बखत तक खेत में, आते उन्हें टिकड़े भी चाहिए, हैं, घाल के क्यों ना गई वा? तो पानी और डेले वैसे वा कुछ ना है। तो तू के उरा मूंग कुट्टे से? मूंग कुट्टे तू मन्ने कहण लाग रहा है, हैं? दो बात उसके उसमें ना कहता कि वा गलत कर लाग रही है, मैं तने गलत दिखूं, तने सही दिखा से। अरे बेसुरी रांड, सारा तन्ने कहे हूं ना, मेरे छो तो ऐसा उठे, तेरे ठाक खोरा शर्मा मारूं। सोच ले कि मैं समझ ले। मैं के सोचूं, हैं? मैंने ठेका ठा रखा है पूरे घर का, हैं? मैं सोचूंगी। हाँ, तो मेरे तो टूक छेद दिया करे। फिर नू कह देंगे, न्यारे हो गए, अपने अपने न्यारे हो गए। मेरे क्यों ना बना के धर दिए? सारे बड़ मन्ने घेर के फांसी दे दो तुम। ले मैं पाऊंगा तेरे टूक, मेरे ससुराल, तू कर का खेत का काम। तू बनाओगा रोटी, हैं? ये दो बात उस तै ना कही जावै, तू बनाण नै तैयार हो रहा है। तेरे बहू तै मैं कहंदा अच्छा लागूंगा? फिर मेरी मानै है वा। तू 24 घंटे उसके सिर पर चढ़ी रह, जरूरी है? ओ तेरी की, बहुत स्याणा हो गया तू तो, उसे की मेर में बोलै सै। अरे स्याणा होग्या, जिद्दे तन्नै समझाण लाग रह्या हूँ। आजकल के बालक देखे सै ना, मिनट दो लावैंगे भांडे बाहर बगांदे आणी। किमे शरमा ले, अपने बालक तो बहुत घणे बढ़िया सै, जो तेरी कळियां नै भी ओटण लाग रहे, तेरा धंधा भी फूकण लाग रहे। राण दे, राण दे, इतना धंधा फूकण आली हो ना तो टिकड़े बणा के चली जावै। अर के कह तू, डोबरे अर भांडे म्हारे बाहर फेंक देगी? उसकी इतनी हिम्मत है, उसकी सै इतनी औकात, म्हारे डोबरे बाहर फेंकेगी वा? उसनै मैं घर तै बाहर काढ दूं, घर मेरा सै अर मैं राणी सूं आड़े की। हिम्मत उनमें कोन्या होंदी, हिम्मत दे दो थारे बरगी दोनों कळियां कर करके, ना तो उनमें ना हो कदे भी हिम्मत। अक माँ बाप के आगै नू बोल ज्या, वो भी किमे सोच समझ के आवै सै। फिर टिकण दो जिद नै। वा तो आई सै ना, उस दिन की बोलै सै, उस दिन की सिर पर चढ़ रही सै मेरे, ठीक? हाँ, तन्नै घणी मेर आण लाग रही सै उसकी। तन्नै घाट घाल राखी सै, खड़ी होके टिकड़े छेत ले, ना मैं रामफल नै ठाण आला हो रह्या हूँ। हाँ, कौन मैं रामफल धर रख्या है तन्नै? अर बात सुण ले, मेरे बस की नहीं है रोटी बणाणी बणूणी। आज खड़ी हो, तो बणा लेगी, बताऊं। हाँ, यो एक काम आवे। ये कौन है? सुणै है के? वो कपड़े प्रेस करके धर रखे ना, उन्हें एक बैग में पैक कर दे। क्यों? अरे मन्नै जाणा है, 15 एक दिन खातर भ्याणी जाणा पड़ेगा ऑफिस का काम तै, अर उड़ै रुकणा है। तो फिर घर कोनी आओ? आच्छी बावली बात करै है, 150 किलोमीटर पड़ै है, कुकर अप डाउन करूंगा? वा बात तो सही है, पर मैं एड़े एकली के करूंगी? मन्नै भी ले चालो गैल। तन्नै एकली नै कौण के कहै है? अपणा घर सै, सांकळ बंद करके भीतर रहिए। हाँ, सही बात है। ये और बड़ा घर ना खाण ना होगा मन्नै एकली नै, मेरे पै ना रह्या जावै एकली। तो और इब तन्नै कुकर लेके चालूं गैली? क्यों, कमरा कुमरा ले लियो उड़ै। मन्नै ठिकाणा कोनी, मन्नै होटल में रहणा पड़ेगा। तू एक काम कर ले ना। के? तेरी माँ तै बात कर ले, अर तू भी तैयार हो ले गैली, तू उड़ै रुक जाइए, तेरे सारे नू है, सांझ नै मैं भी घर नै आ जाया करूँगा। हाँ, और भिवानी तै तो कन्नै ही है म्हारा घर भी। यो काम सही हो जाएगा। ठीक। तो एक काम कर, बात कर छाड़ दी और सामान पैक कर। बात के करणा है, म्हारे घर ही तो जावां सां, चल। चल तो कर ले पैक सामान। ठीक। आ गए बेटा, खुश रहो, जीते रहो। वो बस ये आई है के, हैं? खराब हो गई थी माँ बीच में, जब टाइम लग गया। आड़े खाते हांडो तम बस। बेटा, एक गाड़ी ले लिए इब आगे, हैं? लेवांगे माँ। ठीक, बैठ जा बेटा, बैठ जा। नमस्ते। राम राम। राम राम जीजी। आड़े खड़ी खड़ी दांत पाड़े जागी, चा चू बणा दे जाके नै, हैं, रोटी पाणी का कर ले। राम रमी करण तो आई हूँ माँ, फिर तम नू कह दोगे, गावड़ा नै बोलण जोगी भी ना होती। फिर चा ल्या के जब राम रमी कर ले, तन्नै नू बेरा था आगे। चढ़ा रखी है तो बणन में टेम तो लागेगा। इब नू भी कह दे बणी धरी सै, ल्याऊं सूं बस घाल कै नै। बात बात खत्म ना हो तेरी। के बात माँ, या कदे सुधरेगी कि ना सुधरे? थोड़ा बहुत तो लखण दे दिया कर कि जब घर में रिश्तेदार आवैं जब तो सामने ना बोले कम से कम। क्यों जीजी, इसा मन्नै के कह दिया? रिश्तेदारां में थारी बेइज्जती होवै। मैं तो नू तो कहण लाग रही हूँ, अभी चाय भी ले आऊंगी। ए, या ना सुधरे, सुधरण आले नक्षत्र में तो आई कोन्या ना इस घर में। तेरे बाप नै फोड़ दिए छोरे के, हैं? देख ले तू, इब कितनी बोलण लाग रही है, पाछे तै कितनी बोलती होगी या। माँ, सारा बेरा सै मन्नै इसका सहज इसी का। मैं तो किते तीर मार दी। तीर? तेरी हिम्मत सै तीर मार दे। तेरा बस चाल जा ना तो तू तो घेटी काट दे म्हारी इसकी गंडासा लेके। इसकी बोली के तीर कम सैं माँ, और तू छोड़ दे ना, तू ही थोड़ी कैडी ना होवे, नहीं तो जे तू कैडी हो जा रही है, इतनी बोल जा फिर। या नू छाती में मूंग दलै सै मेरे, इसकी जबान ना बंद होती, इसे लागे टेप ला दूं अर घेटी में गूंठा दे दूं इसकै। दो चार टेक दिया कर माँ जब सामने बोले। टेक दूं? बस राण दे तू, शर्म मार जा सै गाम की मन्नै, ना टेक तो दूं इसकै मैं। ठीक सै माँ। बेटा कोई बात ना, गलती माना, तू बैठ ना, चल आजा भीतर आजा, चल तू चल, रोटी पाणी का करांगे इंतजाम। इसनै तो माना बस जी तो ऐसा करे है, तू आगी ना अड़ै, घेटी में गूंठा दबा दी इसकी मैं बस। चिंता ना कर माँ, कई दिन एड़ी डटूंगी मैं। हाँ। मैं देखूंगी कुकर बोलेगी सामने। सुणै है के? के हो गया? इतनी बखत तै क्यों जगा दी मन्नै? बखत रह रही है। के टाइम होया है? 4 बज रहे हैं अर तन्नै नू कोनी बेरा मन्नै ऑफिस में जाणा होवै है। एक भी चीज ठिकाणे कोनी बैग में। 4 बजे हैं और नू रुक्के मारण लाग रहे हो, जणू 6 बज गए हों। फिर तैयारी कोनी करणी, चाल के कोनी जाणा ऑफिस तै ही, अक ऑफिस आड़े आवा, लखण कोनी तन्नै। न्यू कुकर बोलण लाग रहे हो आप? कुकर के बोल्या करै, जगह सिर लत्ते नहीं, जगह सिर देखिए, कुकर घाल राखे हैं बोच बोच के, ये पहर के जाऊंगा क्या ऑफिस में? तो इब कर दूंगी प्रेस। अर वो दूसरी ड्रेस के कर रही, वो पहर जा। मेरा बाप का ऑफिस है, जांदे न्यू कहेंगे, आ जाई थे, तेरा स्वागत खातर खड़े थे हम, लेट आया है तू। के बात हो गई बेटा, इतना छो में क्यों हो रहा है? बात तो इस तै बूझ ले माँ, देखिए एक बार, कुकर घाल राखे हैं कपड़े, के पहर के जाऊं ऑफिस में मैं इब? कोई बात ना बेटा, प्रेस ना हो रही ना, मैं कर दूंगी। अर ना तो मैं समझा दूंगी इसने, या कर देगी। माँ, ताम इसकी घणी साई दाई ना भरो, इसने अपना काम बेरा होना चाहिए और मन्ने मेरा काम टेम पर पाना चाहिए। बेटा, सासरे में तै या पीहर में आई है, तो आंख ना उघड़ी होंगी। कोई बात ना बेटा, और रोटी पानी भी मैं करवा दूंगी, तू चिंता ना करे। या तो किमे बात ना होंदी माँ, ना कोई सासरा ना कोई पीहर। लुगाई का के फर्ज होया करे? बखत तै उठ के नै आदमी की सेवा पाणी करे, जाण की तैयारी करे। इब मैं कुकर जाऊंगा, लेट हो जाऊंगा नी। बेटा, तन्नै लेट कोना होण दूं, पर तू छो में ना आवे, मैं समझा दूंगी इसने। काम क्यों करोगे? काम, काम करेगी या, अर इब्बे करेगी। आगै नै हो ले छड़ दी। हाँ, या ही कर देगी, पर छो में ना आवे, आराम आराम तै बात करा करे। बेटा, कोई सुनेगा तो के कहेगा? माँ, कोई बात ना, मैं करूँ। माँ, कुछ समझ में ना आ रहा, मेरे तै किमे गलती होगी। करया के है मन्नै, कोई ना बेरा लाग रहा। आगला का भेद देखे तू, ना तो ठीक तै बोलता, ना ठीक तै बात करता। You new बता, यो आड़े इसा मूड बना रहा है, घरां भी तेरे तै किमे कहा करता? या ही तो सोचण वाली बात सै माँ। वैड़े उसने कदे मेरे तै तू कह के भी बात ना करी, अर ऐड़े आया बाद कदे ढंग तै बात ना करता। तो उसका दिमाग चाल रहा है कि बिना बात नू लड़े। स्याणे। तेरा तो किमे कसूर ना है, तने किमे कही हो? बाबू, मैंने कुछ ना कही। तू इसा तो क्यों कहण लाग रहा है? पर मेरा तो दिमाग नू कह है, कदे बहू तो नहीं भड़काण लाग रही बटेऊ ने। तेरा माथा खराब हो रहा है। तेरी बताए सुणता आया हूँ तो तने सारी चीज बाढ़ ले ली। जो सुणन की के बात होगी, नू देखन है, आड़ै आके यो क्यों ही अपने तेवर बदल रहा है? घरां इसती कदे कुछ भी ना कही है। तो फिर तम मेरे तै आज बताण लाग रही, पहले उसे दिन, शुरू वाले दिन कोनी बताई? मने तो एक आधे दिन हो जाए, अर किमे बात कोनी है, छोरी तै काम ना बण्या। मने देख लिया, एक दिन तो लत्ता प्रेस नहीं हो रही, एक दिन का रोटी नहीं बना रखी, एक दिन का म्हारे नहाण में तौलिया ना टांग का आई। छोटी छोटी बात ढूंढे लड़न की खातर। नू बताइए के बात सै के, तौलिया ना आवे तो तौलिया अपने आप भी ले सके है। तो बेटा, काम तो घर में करना ही पड़ेगा। बाबू, काम के ऊपर क्यों कहवाओ तू? काम के ऊपर तन्ने तो उल्टी बात आवे है, के तो तू मेरे सिर पर चढ़ जा, के छोरी के पे चढ़ जा। तन्ने तो ना तो बहू में कमी दिखत, ना तो ना बटेऊ में कमी दिखती है। हम दिखांगे तन्ने, अर थाली ले अर म्हारे मुंह पे मार दे सिर पे। लखण तो थारे दिखण लाग रही सै। ले। हाँ। ई ते तो बात लड़ लो तुम। मेरे तो नू समझ में ना आ रहा, मेरा घर बसेगा कि ना बसे? बसण न, उजड़ेगा क्यों? हम बसावांगे। तो आ जाण दे, मैं कर लूंगा बात उसके सामने, समझा दूंगा। बाबू, समझा दियो। देखो, उनका यो रवैया मेरे पे सहन ना हो रहा। उसने तो मैं समझा दूंगा, थम या माए माँ खिचड़ी रांधो सो ना, जो मन्ने बेरा नहीं पाटता किसे बात का, इन्हें छोड़ दो। ले, साची बात कह दे ना, तो आंख में आंगली मार दे। तने तो ना सब के में वे ठीक लागे, हम गलत दिखां तने। तू कित के तू सुलह करवाओगा, तू और उजाड़ देगा। आंगली थारे लाग रही है साची, मेरे कोन लाग रही। समझ गई, देखण लाग रहा मैं भी सब किमे। आंगली तो या बहू ला रही है, सब क्या एक है। हाँ, तेरे तै आगे पाछे या बहू रड़के है बस। तेरे मैं रड़कूं सूं। रड़कूं हूँ। ठीक। आया चाल के, कदे भी सोले माथे बात ना करे। रहण दे ना माँ। बात करण की हो जिद करे ना। चली जाऊं छोड़ के, नुआ चाहवे तू? चली जा, बस जगह ढूंढ। बसा दिया होगा, जब बोला है, जब जबान चाले है इतनी। हाँ, मेरा जी जाना है। चुप हूँ बेटा मैं, ये तो तेरा सुलटाना, के अपना लेके बैठ गया यो? बस चुप हो जा, कह दूंगा मैं उसके सामने, समझाऊंगा उन्हें बैठा के। चल बेटी भीतर चल, समझा देगा, मैं भी देखूंगी बात करके न। कहते इसे तो मान जाके फिर मन्ने मनाना पड़ेगा। हाँ, तू ए मोदी की साली सै, तू ए करे सब किमे फैसले। के बात? आज तो किमे चिंता सी में लाग रही हो, किमे हो गया के? होया भी किमे कोनी और सब किमे हो गया। क्यों? मेरे तो बेरा नी चिंता बढ़ रही है दिमाग में। हाँ, तो किस बात की बढ़ रही है, बताओगे? ये छोरी की, बेरा नी बटेऊ में के जिंद बढ़ रहा है, खाण ना हो सारी हाण। हाँ, तो फिर धणी बैर की कलह है, वा तो होया करे। क्यों होया करे? आज ती हमने के, मेरा माँ बाबू किसे ने भी चूं भी कोनी कही थी छोरी ते, ब्याह दी, थ्या दी। माँ बाप छोरी ते कोई ना कहा करे, पर सासरा में सबकी सुननी पड़े है। हैं, मन्ने ही देख लो, तमी दिन रात मन्ने सुनाओ, थारी माँ मन्ने सुनावे, और फिर भी सारा काम करूँ, और थारी छोरी तो काम का हाथ भी ना लगाती। क्यों? इसा घर में ब्याही है, जड़ा सासू ने, सुसरा ने, बाकी परिवार ने, डांगर राखदे ने, खेती करते ने, एक बस पोचा बारी दो कमरे में, और दो जने की रोटी बनानी, अगर उसमें भी वा सुनने के काम करे है, फिर तो के कहना। बस, तन्ने कर दिया अपना पासा ऊपर, या हो तन्ने करनी, किमे बात हो, मन्ने नू, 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 के बात है? इसमें पासा ऊपर करने वाली कौन सी बात है? झूठ थोड़ी बोलूं, बता दे। तू कितनी सुनावे है मन्ने, आज तक ठाण भाज ले है। अरे तो काम करे तू पिटण के, तेरी जीभ डटे है के? मेरी बाण देखी है, कदे चूं भी की आवाज कोनी आंदी। बेरा मन्ने, मेरे तै आच्छा कौन जाण सकै तेरी बाण ने। ठीक सै, बटेऊ की ये गलती है, ठीक। तो फिर सै बटेऊ की गलती, समझदा कोनी उसने। क्या? तम रहे समझण ने, तम समझोगे इतना, बाप का सासरा ने समझे भी कोन तो। हम तो भतेरी समझां हां। तो के चाहो हो, बटेऊ का गल पड़ोगे के? अरे किमे कह भी कोन सकदे, बात तो या है ना, अच्छा कोन लागे नू। ठीक सै, होण दो फिर, जो होण लाग रहा है, क्यों चाचा मचा रहे हो? कोनी देखी जांदी, बीच बिचाले फंस गया कदी। अगली ने आपके घरां भेज दो फिर, उड़े ना बेरा पटेगा तमने के हो रहा है के ना। अबे तेरे तो हाण का है, बटेऊ ने धोरे बैठा के उन्ने समझा ले थोड़ी बहुत। घर ने रोला अच्छा ना होंदा, लो आए गए। बुला लो। हितेश, सुनिए एक बार उन्ने। बैठ जाओ। यू घर ने चाल के रहा है? किमे म्हारी छोरी पे गलती हो रही है के? गलती? न्यू आराम आराम तै के पूछण लाग रहा है? छोरी बेच थोड़ा रखी है, बढ़िया तरह सुना ले इसने, अच्छी तरह बात कर इसते। क्यां तै सुनाऊं माँ, मन्ने कौन सी गलती कर रखी है? अर तम बेचदे कोनी छोरी ने, तम तो खरीद के ल्याओ बस, है ना? देख लो, कितना बोलण लाग रहा है। ठीक कही थी अड़ोस पड़ोस क्यां ने, अक इसे घर में छोरी ने मन्ना देवे, जिसके घर में माँ बाप कोन्या। पर मन्ने के बेरा था, मन्ने सुनाई कोन्या करी, या गलती तो मेरे तै हो रही सै, थारे तै किमे गलती ना हो रही। मेरे संस्कारां ने तो छोड़ो, इसके तो माँ बाप थे, इसती के संस्कार दे रखे थे हमने। अरे भाभी पे अत्याचार होण लाग रहा, अर या खड़ी खड़ी सुणन लाग रही है। जै या इसी अच्छी होंदी ना, तो पहली स्टैंड खुद लेवर। अर या खड़ी खड़ी देखदी देखदी कोनी बस, या तो अपनी भाभी ने उल्टी भी बोल रहा है। बस बेटा बस, यो म्हारे घर का मामला सै, और इसमें ना ही पड़े ना तो बढ़िया है। अपने जितने दिन तन्ने नौकरी और करनी है ना, करके ना और अपना घर संभाल लो, यो बहुत बढ़िया बात सै। तो माँ, तमने छोरी ब्याह दी, अरे भी या म्हारा घर की इज्जत सै, अरे यो भी म्हारा घर का मामला है, तम ना ए बोलो ना तो ही ठीक रहेगा। फिर अच्छी बात नहीं है, थारे घर का मामला थम अपने घरां करो ना तो अच्छी बात है। म्हारे घरां क्यों इसते छो मारण लाग रहा है? के गलती कर रखी है? बात बात पे, बात बात पे टोकण लाग रहा तू। मतलब इब भी थारा समझ में नहीं आ रही है बात। समझना के है इसमें? इसने के गलती कर रखी है? नू तो बता दे। गलती इन्ने कोना कर रखी, गलती कर रखी तन्ने। मन्ने के गलती कर तन्ने इसका सही संस्कार कोन दे रखे। अरे, ये तेरे बहू आ रही सै, इसके गैल तो तू सारी हाण कुचरनी राखे जा, इसने एक मिनट चैन का सांस नहीं लेने दे, जित तो तेरे छो कोना उठता। और आज तेरी छोरी पे बात आ रही सै, आज तेरे तिलामिली लाग रही शरीर में। जिस दिन तै आया हूँ ना, उस दिन तै देखण लाग रहा हूँ, जो जो इस गली तम करण लाग रहे हो, और वो ही मन्ने थारी छोरी पे कर दिया, इब थारे पतंगे लागे हैं। किसी बात का मतलब, या इब्बी भी सही है, हैं? हम इब्बी भी गलत हाँ। हाँ, ठीक सै वो अपनी जगह। अरे बाबू, चलो मान ली मैं गलत हूँ, पर मन्ने नू तो बताओ मेरी गलती के है, जब मैं तो सुधार करूंगी। हाँ, इतना जरूर कहूँ, जब ये मन्ने उल्टी सुल्टी बोले तो मैं भी स्यामी बोल दूँ, पर मर्द आके के नहीं करेगा। समझाई नहीं थी, घणी नहीं बोल रहा माता है, इसा मारू मारा बेटा। तू तो मारेगा, जब तेरे मेरा लाग गया जी धरे, मुंह पे भी ना आवेगा। अपनी माँ आले लखन ले लाग रहा के तू भी? अरे माँ, या बात जब मैं कहूँ रिश्ती, तो थारे किसा चरड़ाक उठे रे? इब भी बड़ी है कि नहीं, किमे सोधी, मन्ने तो बता दो। कोना पड़े इसके। अर मैं तो एक चीज कहूँ सूं, जब मेरी छोरी काम नहीं करे, बेशक मेरी जामे होड़ी हो या, इसका दे रेपटे, दे रेपटे बावली बना दियो, थारे तो कोई उलाहना नहीं देगा। मैं तो नू सोचूं था बाबू, सारा घर की जमा पूंजी, ताली, सब किमे इसका हाथ में संभलवाऊं, लेकिन जब इसके संस्कार देखे हैं ना, मेरा तो जी ना मानता। हाँ, तो जिद्दे तो मैं कहण लाग रहा हूँ, इबका काम ना करे, और किमे गलती करे सै, इसका दे रेपटे, दे रेपटे बावली बना लियो, पाछे मैं आप देख लूंगा। और इस काम की मैं थारे तै कहण लाग रहा, जै यो काम मैं खुद पहले कर दूंगा, तो आज या नौबत ही नहीं आनी थी। मैं तो नू सोच गया कि ले कोई बात कोनी, बालक सै, बालक सै, सुधर जाएंगे, दिखाए बालक ऊपर ना होंगे तो आप सुधर जाएगी, फिर ना ते दुनिया बिगड़ती जा सै बुढ़ापा में। अरे माँ, वो कह्या करे ना, छोरी का घर बसाण में अर उजाड़न में माँ का ए हाथ होया करे, तो वा चीज तू इब समझ ले। समझ ली, छोरी ऊपर पड़ी तो ए अक्कल लागी मेरे। मन्ने बहू बहू ए समझी, बेटी ना मानी कदे। अरे बेटा, गलती होगी मेरे ते, माफ कर दे। और तू भी माफी मांग। जी, माफ कर दो मन्ने। अर भाभी, माफ कर दिए मन्ने हो सके तो। सब तै बड़ी गुनहगार तो मैं आप की हूँ। मैं आप पे इतने अत्याचार करे थी और मैं चुपचाप खड़ी खड़ी देख्या करती। जीजी, गुनहगार ने कोई तमने माणस ना मार राखे। पर एक बात बताओ ने, मेरे घर क्यां ने तो मैं ब्याह के आड़े भेज दी, अर उसका ती वे भी मन्ने अपणा घरां ना बाड़े, अर तम भी मन्ने दाऊ ना बोलोगे, मैं कित जाऊं? तो बेटा, ये छोटी छोटी बात हो सै ना, ये बहुत बड़ी बात बन जाए लास्ट में। इसी नौबत आ जाए है जिस तै घर पाटण का वो हो जाए, जिस तरह आज अपने घर ना आ गई थी। अगर इन बातां ने सारे जने बैठ कर बात करां ना, तो जिद्दे समाधान लिकड़ जाए इस चीजा का। कोई बात ना बाबू, ये भी सुलझ गई तो ठीक है। चलो, ये बना रखवा लो किमे। ले बेटा, मन्ने दे दे, ले। मम्मी, ले चलो।